काई बात करो पोती? अरे मारे होरा रे हाथ लीधोड़ी जमी, मारे लाडू रो पप्पा भेळा कमावता वदी रे जमी, प्लोटो, मारे वडोरो लीधोड़ो वेरो, जगह जमी, हेंग मारी जेठोणी दबाई ने बैठी है, कागज हेंग सपाई ने बैठी है। थे ही बताओ काकी सा, पोती दीदी वेती तो किराए रा घर में को भसेड़ा खाती मैं, पछे क्यों नी रेती मैं वटे? अरे भाई, मैं तो वा कियो के पोती तो दीदी मो तो, जे हुणियो जने थोने पूछा नहीं। अरे कोई देवे वे, हेंग दबाई ने बैठा है, कोई ठा छाती माथे लेन जाए यू। मपोर तो कोई करनो, जगह जमी अटी पड़ी रे, कुण लड़ाया करे, वन जड़ी लड़ाक कुण वेवे? मैं तो वन तो भसड़ भसड़ बोले बावजी, मैं तो कदी अड़ा रे क्या को कीधा, मैं तो कोई बोलूं नी। थोरे नी वे तो जगह थोरी राखजो, नी वे तो छाती माथे लेन जाईजो वटे, ऊसा जाओ जे। कोई कहूँ, मारे तो करम इस बोदा है, थोने ठा है, मने पनाई जणे मारे घरा कियो के होनो लावणो 20 तोला, लायो ही है 20 तोला होनो। अरे मने तो होना में पीली पट कर दी, लाद दी होनो पूरी, एड़ी बढ़िया लागती, हेंग मुंडो देखा लुगाई आई के जो कह के, ओहो, कोई तारीफ कीधी, देखो, कोई होनो पहरायो ने, कोई होनो जड़ायो ने, देखो तो। पसे मारी हऊ मने भोली देख ने, मेलान भोली, मने कह के, हैं, यूं कर बींदणी, वो हेंग गहणो मने दे दे। है नी, आजकल तो जमानो कोनी, कटी गळो अतरो पहरियो ने गळो काट दियो, कदी कोई कोन काट दिया ने। यूं कर, एक चैन राख पी, एक थोड़ो पतलो नी वे तो मंगलसूत्र राख पो, बाकी हेंग गहणो मने दे दे। मैं ही भोली ठाली, मैं तो हेंग दे दियो। वे कह के लॉकअप में रखो, जो मैं क्यो कोई नी वा, अबे घर में आजकल चोरियो घणी वे, जो मैं दे दियो के लॉकअप में रखो। कोई ठा किया लॉकअप में रखियो के कोई ठा कटे हेटा कीधा। आज 20 साल विया, आज दन तक मैं देख्यो ही कोनी मारो गहणो। वो ब्याव करने आई के 2 दन पहरियो जो पहरियो, पासो मुंडो इस नी देख्यो, कोई ठा कटे घालियो। अरे, मारा लाडू रा पप्पा तो घणा ही कमाया, ने हेंग कमाई कमाई ने अटे घालिया। लारे जातो कोई मिलियो? कोई कोनी। वा हेंग एकली दबाई ने बैठी, देहटी तो बैठी, ऊपर वालो हेंग देखे रियो। अरे, कमाई कमाई ने हारी उम्र इनो में घालिया, अबे मोरे तो कोई नी रियो। अबे देखो, किराए रा मकान में बैठा हो, हेंग खर्चा कुण कीधा? ए मोमेरा करना है, ए बहनों रे ने बुआयो रे ने, ए हेंग अटे कटी लेगना करना ने, थोने ठा गांव में किता काम पड़े ने, बीजान कनी आगे नेड़ी बुआ वे ने, काकी वे ने, कनी वे ने, हेंग काम पड़े जे गाबा सीतरा लेगना ने, भाड़ा बोंग ने जावना ने, तेल रा ने, बीजान, हेंग कुण कीधा खर्चा? मो कीधा। जणे आज दन तक ऊसा नी आया, ने वा कोई कीधो? कोई नी कीधो, तो ही हेंग दबाई ने बैठी है। को बात करो, एड़ी कावल है वा। रे, पूछो इस मती, जगह न जमी माथे न घर माथे तो यूं हक जताई ने बैठी है, जो पीरिया दीदो वे हेंग। कोई कहूँ, मारे तो पीरू इतो डाइचो दीदो तो, इता बर्तन दीदा ता ने पलंग ने अलमारी ने हेंग वा इस इस्तेमाल करे, एक बर्तन रो ठीकड़ो ही मने नी दीदो। रे नेरा कीधा जणे हाव है जेड़ा नेरा कीधा, कोई कोनी मोर कने तो एक कोई राली नी विसावा ने के कोई एक बर्तन नी कोनी के जन में रोटी बनाई ने खा सको के कोई कोनी। हेंग तो ही व्यवस्था कीधी। आज देखो मारे घर में कोई कोनी, कूलर, AC ने पंखा ने बीजा ने, हाँ, थोड़ा टाइम लागी, घर ही पो लो, अबे भाड़ो लो, भाड़ा भरो, अबे कोई नी, बाकी थोड़ाक दन घर ही पो लो, देखजो, दुकानों ने बीजी ने हेंग कर दो मतो। देखो, ऊपर वालो देखे हेंग, ने ऊपर वालो जको सही वे वनो हाथ देवे। जो मन तो मारो पूरो भरोसो है, ऊपर वालो हाथ दई, ने मो तो घणे ही आगे वधो। दबावे जनो ने दबावा दो, ने लेवे जनो ने लेवा दो। ऊपर तो हाथे तो कोई लेन जावे कोनी। देखो, पछी ये फालतू में माथा फाड़ी जे न कोई वडे न कोई कटे न, ये जगह जमीन रे कारण। मैं तो उन्होंने कियो थे तो तत नहीं छोड़ो, देना भाई तो दई, नी दई तो आगा बड़ा दो, उंडी वे जन माय। अपोर कान वास्ते देण करनी, राम जी देवे रियो खावान दई, ने क्यों जगह रे लारे इतना काला वेणा, ने क्यों मनक मरावणा, ने क्यों इतनी लड़ाई करनी, जगह तो अटी पड़ी रही, जगह कोई हाथे तो हाले कोनी। देखो, एक बात मैं तो हासी कहूँ, आज जगह मारे नाम है, काले कनी और रे नाम वई, परसों कनी और रे नाम वई, बाकी जगह तो वार वार वटे रे वटे इस रही, खाली एक नाम बदली इस कागजिया माथे, बस बाकी कोई नी वे, बाकी आ जगह तो जगह रही। ये मिनख काला वे अन जगह वास्ते लड़ी जे न माथा फाड़े न। अरे मैं तो कहूँ एक नंबर रा काला है। मारे देखो न, मारे खुद रे इतनी दबाई न बैठा जगह, मैं तो कोई नी, राम ने भळाया, राम करी ज्यू। हाँ, आ बात हासी की भाभी सा थे, जगह तो अठी पड़ी रही ने, अने जगह रे वास्ते कोई ठा कित्ता ही तो भाई भाई मरिया ने कटिया ने। अरे भाई, मने तो कहतो नी यूं आवे भाई, कोई कहूं, अपुन तो इतनी दया आवे ने, एक केड़े ही मिनख वे भाई भाई रो गळो काट दे ने, ट्रैक्टर माथे चढ़ाई दे ने, ए भाई एक जगह टुकड़ा वास्ते थे भेळा रमिया, भेळा मोटा विया, एक मां रा जाया ने हैं, एक जगह रे वास्ते, एक अतरा जमीन रे टुकड़ा वास्ते एक दूसरा ने मारो रिया। भाई केड़ो टाइम आयो, कोई कहणो रियो, केड़ो टाइम आयो। दिन धो गया भाई, अंति वो तो अबे वेरे कोई देखणो रियो अन कलयुग में। सही कियो, अन वास्ते मारे तो लाडू पप्पा ही एकदम समझदार, वे तो के कोई नी, भाई ले तो भाई कनी सही, जगह तो जगह रही, आज अनो नाम, काल अनो नाम, तू कोई नी बोलनो। मैं कदी कदी वो मन में अबे थोने ठा लुगाई जीव हूँ, जको कदी कदी यूं जीव में आवे कि क्यों एकला ही ले ले, कहूँ अनो नी थोड़ा, बाकी ए तो मारा सीधा जीव है, जको ए तो कोई नी बोले के कोई नी भाई ले तो कोई नी भाई अपोरो ही से। हाँ भाई, सही बात है, लुगाई जीव हो ने जीव तो बळे से, अबे यूं करे जणे ने पछे अपोरी लारे टाबर है जो होसनो तो पड़े, अन वास्ते अबे को करो, बाकी अबे सही से, थो धणी सही से के यूं लड़ाई झगड़ा में कोई घालिया कोनी, ने पछे घणी लड़ाई वे जणे वे कोर्ट कोई के कोर्ट वोर्ट कसेरी रा काम पड़े, पछे वनो में यूं रुपया घालना, ने हमें वे मिनको में भूंडा केवी ना, देखो भाई भाई ए कोर्ट जावे रिया ने कसेरियो पहुंच गा ने मिनख भूंडा ही के हंसे ही है, ने अपोर तो एड़ा काम करना ही कोनी, ने वेरे पयो वेरे नेरा धोवीजो। सही कियो। अब मिनकों ने कोई ठा, मिनख तो दोई पाड़े बोले पा, ने मिनख तो हंसी, वनों ने कोई ठा के कुण केड़ो है ने कुण सोको है ने कुण खोटो है। अपो अन वास्ते कोई देण करो ही नी ने, कोर्ट वोर्ट रे सकरो में पड़ने ही कोनी अपोर तो। अब भाई ले तो ही भाई से आगा लेवे तो लेवे। ने भाभी सा, मैं तो कहूँ, खोटी जो करी, वो खोटो भुगती। अन जन्म में भुगते के अगले जन्म में वो तो भुगती। ने भाइयों रा मुंडा मारियोड़ा सोखा कोनी है, भाई रो हक खादोड़ो तो बिल्कुल ही सोखो कोनी है, वो ऊपर वालो अटीस जोणाई। मिनख भलो ही अबे राजी वे जाए के मोर तो अतरा वेगा ने मोर तो लाखों री जमीन वेगी ने मोर तो करोड़ों री हैंग मोर एकलो रे आईगी ने जमी आईगी जको जमी तो अटीस पड़ी रही। बाकी वटे ऊपर वाला घने जाओ के वटे कोई थे मुंडो बताओ रे मिनको, थोड़ो तो होसो, विनो ने कोई मुंडो बताओ। थोने इन वास्ते मोनका में मेलिया था के थे भाई भाई कुटी कुटी जाइन मरी जाओ। कोई कहणो रियो, घणो ही टाइम खराब आई गयो हो, अन जगह जमी वास्ते तो कोई कहणो रियो, भाई भाई रा नी ने बहन भाई रा नी ने, अरे लुगाई वींदरो नी रोके, वींदो नी मार काढे भाई। ए एड़ो जगह जमीन रो वेग्यो है, ए रुपया ने बीजा ने कोई ठा एक रुपया कोई भाई रिश्ता वई, जणे जिंदगी में खुशियों वई। खाली रुपया, रुपया एकला लेने को रुपया खाओ, खाली रोटी सेप वन रुपया री रुपया ही खाओ के खुशी बतावा वास्ते के कनी हाथे हंसने बोला वास्ते कोई तो मिनख सीजी है, कोई भाई भाई नी सीजी। थे घणा हारा रुपया कमाई दो अने रिश्ता तो भाई राखो जण काम आई। तो भाभी सा, मार तो जेठोणी केड़ी खोटी है, बाकी जगह नी देवे तो ही मैं तुम्हारे बोलो, काम पड़िए जावो। बा कनी दान करो, मिनको में भूंडा लागो, अन वास्ते मत मर जावो। वीडियो पसंद आए तो लाइक करजो, चैनल ने सब्सक्राइब करजो। ने आ बात तो आपने भी ठा है कि जगह आज म्हारे नाम है, काले थोरे नाम वईला, परसों कनी और रे नाम वईला, जगह जमी अटीस पड़ी रहीला, कागजिया ए जन्मे नाम है, वे ही अटीस पड़िया रहेला। ऊपर तो खाली हाथ आया हो न खाली हाथ जाणो है। इन वास्ते घणी माया जोड़ो मती, जोड़ो माया जोड़ो, बाकी रिश्ता मती तोड़ो, भाई भाई राखो। बाकी इतो इस कहणो है माने। वीडियो पसंद आए तो लाइक करजो।